त अंगरी ल डोलाय नइ सके। मरथे ते कहीं करथे? तुंहर गांव तरिया नहाय जाथे का? मरथे ते, मर गे ते त अंगरी ल डोलाय ले, सांस ल ले नइ सके, त वो का काम करही महाराज? शिव जी कथे, देखव रे भाई, जियत ले 1000 झन आदमी राम राम नइ कहवा सके आदमी, लेकिन उही आदमी मरत दे, गांव भर के मन हा, अइनी लई छीतत ले मसान गड्ढा जात ले राम राम कथे, राम नाम सत्य हे, सबके यही गत हे, ओकर पाटत ले भुंजात ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? घर ले निकलही बोही त राम नाम सत्य हे कहत ले, वो गड्ढा कोड़ही तेकर घूमत ले, चिता रचही तेकर आगी ढिलत ले, राम राम कथे। कइसे? एकरे सेती मोला मुर्दा प्रिय हे। अउ कोई भी मरथे ना, त शमशान में मैं ओकर स्वागत बर खड़े रथंव। काबर राम नाम के अभिषेक होथे अउ राम नाम ला लेत आथे नी, त वो मुर्दा के मैं स्वागत करथंव बेटा। एकरे सेती मोला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। जब जियत मन से काम नइ करे तेला मुर्दा कर देथे। जियत ले आदमी राम नाम बर समय नइ बन पाय, लेकिन मरही ता, हे नी, हजारों लाखों आदमी राम राम कहत कहत शमशान तक जाथे। एकरे सेती मोला मुर्दा प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ल लिही ते बांच जाही महाराज? हाँ, शिव जी कथे, त तोर आँखी फूट गे रे, नइ दिखत हे। मैं जहर ल पी देंव, बांच गेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुर वृंद विषम गरल जहि पान किया। देवता अउ दानव दोनों झन मतार करे बर समझौता हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र मंथन करबो, अब मंथन करबो ना, हाँ, त जो मिलही तेला, हाँ, बरोबर बांटबो जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे ल अइसे कर त तरी दा, मोर चुंदी उड़ाथे, अइसे कान वान में आथे त अच्छा नइ लागे, कहीं कोचका त का कहे सही। ता हाँ, ओला तरी कर दे, हाँ, ले, गरम ही तब फेर टांग दे, हैं? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एक जगह ये उड़ाय गे, अइसे सींग जागे बरोबर दिखे, एक झन माता राम ल कहे, "दे तो तोर किलिप ल," कहे। किलिप मार देंव, ले रोगहा कइसे उड़ाबे कहे। ये चुंदी मुड़ी घलो खतरा हे। हाँ, एकर जतन होही त ठीक हे। अउ आजकल तो तेल लगाबे, उद्दे उड़ा जथे गा। वो कहाँ चिपके रही, भर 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 चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे तो सुंदर। देवता अउ दानव म समझौता होय ना, मंथन करबो, त मंथन करे बर काला करबो? कथे एक काम करो, मंदराचल पर्वत ल नानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंदराचल पर्वत ल नान डारिन, त एकर बर मथनी, हाँ, डोरी गा, कहाँ ल खोजबो? कथे, "चलो शिव जी के दरबार जाबो," हम कही। तो भोलेनाथ कर पहुंचे लग गे जम्मो देवता। ता गा, चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम, रिम झिम बरसे, रिम झिम, रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी बइठे हे, माला जाप करत हे। अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाव थोरे जपबे। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करत हे, अउ देवता मन सब पहुंच गे हर हर महादेव। कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत हो जी?" कथे, "हमन देवता अउ दानव मिल के मतार करबोन गा।" कहाँ ला गा? कथे, "समुद्र ला। अउ जो भी रत्न निकलही ना, ओला बरोबर बांटबो कहाथन महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे मथनी? कथे, "मंदराचल पर्वत ला नाने हन।" हाँ, त कइसे अउ ओकर बर डोरी के व्यवस्था कर देते प्रभु, मंथन करे बर। शिव जी गला म सांप रहय तेला निकाल दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी गला म सांप हे, तेकर नाम का हे? बासुकी नाग। इति देखना हो। सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप, बासुकी नांग हे, ओकर गला में हे ता। अब ये सांप ला लेके जाव, जाही में मंथन करहू। अइसे किही त देवता मन कथे, ये एक हाथ हे सांप, ते कहाँ लपटही भइया, ओतका बड़ डोंगरी में। शिव जी कहे लग गे, अरे, ये मोर कर हे तब गला के बरोबर हे, ये बाढ़थे सांप हे, बांटबो कथे, जे बांटही ते मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, जहर ला थोरे पीबो रे दादा, त कइसे करन? त विष्णु जी कर पहुंच गे। प्रणाम देव कथे, अरे देवता मन तो सब मंथन करत हो, वाव में निकल गे महाराज, का हलाहल जहर निकले हे, त तुमन तो कहे हो जी बरोबर बांटबो कहिके, बांट डारो। एला बांटबो त नी बांचन महाराज, न देवता बांचे, न दानव बांचे, त कइसे करबो? कथे एक काम करो, एला शिव जी ला अर्पण कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल दे दू कहि, शिव जी ल दे दू कहि। विष्णु जी भेजे हे, कथे हव, त प्रसादे दादा, लान, लान, लान। भगवान भेजे हे मतलब प्रसाद। त शिव जी वो जहर हे तेला शिव जी, विष्णु जी भेजे हे किहिस ना, तेला उठाइस अउ हलाहल जहर ल पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज, देखो, जेकर ऊपर हमर भक्ति हे ना, ओकर ऊपर पूर्ण विश्वास होना चाहिए। शिव जी विश्वास के रूप हे, अउ अपने विश्वास नहीं करही भगवान ऊपर, त दूसरा ओला विश्वास कइसे मानबे गा? भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। विष्णु जी भेजे हे कि त भगवान ह काकरो अनहित थोरे करही भई। लान प्रसाद किही अउ हलाहल जहर हे तेला दुनिया ले साथ तेला पी दिस भोलेनाथ। त मुखड़े में चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े में चंदा, सिर पे है गंगा, तन बाघंबर छाला, किसने हलाहल पिया जहर का प्याला? किसने हलाहल पिया जहर का प्याला? मुखड़े में चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े में चंदा, सिर पे है गंगा, तन बाघंबर छाला, किसने हलाहल पिया जहर का प्याला? किसने हलाहल पिया जहर का प्याला? हलाहल पिया जहर का प्याला? किसने हलाहल पिया जहर का प्याला? भोलेनाथ भगवान की जय। जहर ल उठाइस अउ पी दिस। हाँ, अब एती ल विष जात हे, एती ल राम आत हे। हर सांस में राम के उच्चारण करत हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम एती ल निकलत हर सांस में, एती ल विष मतलब जहर, अउ दोनों मिला दे, संधि जोड़ दे, विश्राम। विष धन राम मतलब विश्राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्राम मतलब रुक जाना। कइसे? राम के नाम आत हे तेकर अब्बड़ प्रभाव हे ददा। राम, हाँ, कृपा से वो जहर ह कंठ में रुक गे। खबरदार, ये ढेठू धार झन उतर किहिस। एती धुकधुकी मत उतर ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही में राख ले, उही कर रुक गे वो। विश्राम मतलब जहर इहाँ रुकिस नहीं, नीला पड़ गे शंकर जी गला। एकरे सेती ओला नीलकंठ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल त बचा दिस भगवान, लेकिन जहर के ताप से, जहर के का काम हे? जलाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानचन बिछी ल मारन दे ना, हाँ, किली बिली हो जाबे, अब्बड़ अगिया आथे बहिनी। वो तो हलाहल जहर हे गा, अउ ओला पी दिस अउ गला म राखिस त एको कनी रग रगई हे। प्राण भले बांच गे, लेकिन जहर में शरीर अतका जले लग गे, तब कइसे करंव? तो आदि शक्ति माता के आराधना करे लग गे। कोन ह? भोलेनाथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आयो माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आयो माया शीश दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। चरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तोर चरण में आयन माँ आशीष दे दे हो। माता के आराधना करे लगे, माँ, प्राण ल बचा दिस भगवान, लेकिन इस जहर के ताप से मोला शांति दे दे, कृपा कर दे किहिस ना, तो आदि शक्ति मैया से ही तीनों देवता प्रकट होय। कइसे? हाँ, ब्रह्मा, विष्णु, महेश। रजोगुण से ब्रह्मा के उत्पत्ति, सतोगुण से विष्णु जी के उत्पत्ति अउ तमोगुण से शिव जी के उत्पत्ति होय। उही माता कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही माता के अंश से तीनों देवी मन एकर अर्धांगिनी बने। हाँ, हे नी? पार्वती शिव जी बर आगे, लक्ष्मी विष्णु जी बर आगे, सावित्री माता ब्रह्मानी जेला कथन ते ब्रह्मा जी बर आगे, उही माता के अंश तो होएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे कृपा हे दादा, जतका माता हो तेमन सब देवी के स्वरूप हो, अउ जतका पिता हे तेमन सब देवता के स्वरूप हो। त गा, हे नी? तब तो ओकर आराधना करथे। त गा, चैत के महीना दाई आबे मांझनी, चैत के महीना दाई आबे मांझनी, तोरे बासी सन मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। तोरे बासी सन मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। पताल चटनी हो पताल। आता हूँ मन सर्रे रे हम दादा, पताल चटनी हम खाए तेकर गाय गा। त भुरका चटनी ले ते ढोलक वाला उड़ा डारिस। भुरका चटनी दे रिहिसे, हवा चली तो ओकर, ओ दोना सन में उड़ा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करहूँ गा कथे, अउ कइसे करबे, उड़ा गे तेकर का हे? हे नी, पताल चटनी झेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो माता के आराधना करे लग गे। शिव जी के शरीर के ताप ल शांत करे बर माता तारा नाम से जन्म लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा नाम से अवतरण हो गे अउ शिव जी लइका बना दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका बना के अपन स्तनपान करवाथे, दूध पिए। देखव, हे नी, लइका ला, हाँ, संवारे बर माता मन कतका, हे नी, त्याग करथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा माता के नाम से माता प्रकट होए हे अउ शिव जी ल बालक बना दिस, लइका नानचन। अउ स्तनपान करवाथे, दूध पियाए लग गे। माँ के दूध में का कतका पावर हे। जहर के ताप ल कम करे बर माता अपन स्तनपान करवाइस। कोन ला? शिव जी महाराज ला। त, हे नी? ये बात, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। माता के दूध में कतका पावर हे, तो हर माता मन ल चाहिए बिल्कुल अपन लइका ल स्तनपान करवा, दूध पियाना चाहिए। तब वो हमर शरीर भर, जीवन भर हमर रोग से लड़े के क्षमता प्रदान होथे। आजकल बड़ विचित्र हे बहू बेटी मन के काम, हमर शरीर बिगड़ जाही, काहे कि स्तनपान नइ करवाए, वो दूध पाउडर ल पियात। अउ पहिली लइका डब्बा ल धरे, अउ जवान होही तहन बाटल धरे। आदत ल ते बिगाड़त हस। कइसे? अरे अपन स्तन के दूध ल नी पियाबे, करेजा ल फोर के पैदा करे, हे नी? 9 महीना ल कोख में राखे, प्राण ल सौंप के पैदा नी करे, अउ अपन स्तनपान दूध नी पिया सके, त फेर का मतलब तोर जनम करे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ज्यादा पढ़े हे ते मन अउ ज्यादा ज्ञानवान हो गे, एकरे सेती लइका मन ल संस्कार नी मिलत। लइका ल अच्छा बनाना हे त माता अपन स्तन दूध पियाओ, तब संस्कारित होही वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन संस्कारित हो गे, हे नी? अउ कौरव मन हा अधर्मी हो गे, कारण का हे? मन पाउडर दूध पिए रहिन बिचारा मन। दाई हो गे, हे नी? हाँ, अंधरी अउ ददा हो गे अंधरा, त टूरा मन कहाथे 5 ल 15। कइसे? 100 झन लइका एको कन नी वो, इहाँ एक झन रथे त किली-बिली हो जाथे आदमी। 100-100 झन लइका पट्टी बांधे, अउ एक झन लइका ल पियाए त 99 झन चिरो बोरो रोए गा। अंधरा धृष्टराज कथे, "अरे शांत करवाओ ना।" अब पियाते तो हो महाराज, कइसे कराओ? अब एक झन ल पिया के सुताए, तमा टुमड़ा कुछ लऊ धरे, जे पियत हे ते पीतेच हे अउ रोवत हे ते रोतेच हे। ओतकी जुवार शकुनी आगे, "भांचे," कथे, "अउ का हे भांचे?" वो टोनहा रिहिस अजरहा। शकुनी ह, "कइसे करबो, ये अब्बड़ रोथे, भांटो किली बिली लागथे।" त कइसे? सब ल पाउडर दूध धरा दिस ओ। ये शकुनी के बूता हे। कइसे? अउ सब झन ल पाउडर दूध धरई तहन चुपे होगे। "कइसे करे भइया?" कथे, "अउ का कइसे करे, डब्बा ल धरा दे।" अइ नी, अउ पाउडर दूध पीस, बाढ़ही तहन मंद पीन। शराब पीन, ओ त आदत पर गे उंकर। कइसे? माता के स्तनपान नी करिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव कुंती के बेटा हे, तेमन पांच झन रहिन सांत अउ 100 झन रहिन लबरा। कइसे? हाँ, दई होगे अंधरी अउ ददा होगे अंधरा, एकरे सेती टूरा मन कहाथे पांच ल 15। दई अउ ददा संस्कारित नइ हे। हाँ, ये तो गलती होगे ना। अरे पति अंधरा होगे त पत्नी अपन आँखी म दुनिया ल देखातिस, हाथ ल धरतिस, एती रेंगातिस, ओती रेंगातिस। त नहीं, हमर घर वाला अंधरा हे त हमू पट्टी ल बांधबो कथे, ले टमड़त रहा। यहू अंधरी होगे, वहू अंधरा होगे, अउ दोनों लइका मन 100-100 झन बिगड़ गे। त संस्कार ल माता पिता मन बनाथे। हाँ। हइ नी? हाँ, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हाँ, घर दुवार बने हे त ओकरे लइका पाट लगाबे, दई ददा बने हे त ओकरे लइका संस्कारित होही, अउ दई ददा बिगड़ गे त लइका का ठिकाना। संस्कार ल बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्तनपान करवई त दूध के प्रभाव से न जहर, हाँ, के पावर खतम होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती शिव जी म अभिषेक करथन दूध के, हइ नी? अउ गौ माता सबके माता हे ददा। कइसे? तारा माता के स्तनपान करी त जहर के प्रभाव खतम होगे। शिव जी म उही दिन ले दूध के अभिषेक करथन। अउ गौ माता हे, गौ माता इष्ट देवी सबले बड़े देवी हे। त तीन ठन देवी देवता अइसे हमर हिंदू धर्म में, तो सबो देवी देवता के दर्शन हो जाथे। पहला तुलसी महारानी अउ सालिक भगवान, एकर दर्शन कर डारे, तहन जम्मो देवी देवता के दर्शन सफल हे। सबो घर में थावे का, सुत उठ के पाँव पर दे, ओकर दर्शन होगे, मतलब सब देवता के दर्शन सफल। दूसरा गौ माता, गौ माता के दर्शन होगे तो जम्मो देवी देवता के दर्शन होगे। एक। अउ तीसरा शंकर जी महाराज शिवलिंग, ओकर दर्शन होगे तो जम्मो देवी देवता के दर्शन सफल हे। फोकट में बड़े देवता नी बने हो। त गा दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोर दिही हो, कम से कम हाथ ला टांगव, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये गाना के ही रहस्य हे, ला रा ला ला कबे त ठोस परथे। ये जगह रहन कथा म गा, अउ ये भजन ला गाए, ला रा ला ला कहिके माता कहीं बोजे रिहिस होही। त गा ला रा ला ला कि वहू गइस, गलगल ले बोहा गे। वो गुटखा खा के आए रहे दुखही। अरे कथा भागवत में आए तब तो मुंह कान ल बने रहा। कइसे? ला रा ला ला कि कहाँ वो तो लार बोहा गे दा। नशा से मुक्ति पाव। आजकल टूरा मन ला देखबे, फर के चीरही गलगल ले डार। हाँसी तोर मुंह कहाँ देखे हो राजा रहा कहेगा। वो तो चा आई नहीं, हाँसी तो ओकर दांत में खैरी रचे हे गा। रापा म खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा कहाँ उज्जर रहे? कइसे? अब माता मन झलोक फंसे, राम राम के जुवार मंजन बोत डारथे। चाहा बन गे या? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे वो? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जा, ता वो लिपत ती कर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी म अंगना, दुवार, चूल्हा, चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। ता, अउ बोजे बोजे उठ के थूके नी जा, वो लिपत ती कर थूक दिही अउ सरेर देथे। अउ गाना गात, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्म के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। हम तो मंजन ला पच पच ले थूक के लीप देंगे, तभो राम आही का? पवित्रता ला अपनाओ। सबरी कोनो वेद पुराण नी पढ़े रहिस बिचारी, केवल पवित्रता ला अपनाइस, अउ पवित्र रहिस ओकरे कर भगवान आगे। कइसे? हाँ, सबरी जूठा बेर खाइस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी मंजन बोजत रहिस वो। पवित्र रहिस। अउ पवित्रता ला अपनाबे तभे भगवान मिलही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कहींच मत कर, केवल पवित्र हो जा, निर्मल मन हो जाय तो। अइ नी निर्मल मन जन सो मोहि पावा, अब मोहि कपट छल छिद्र न भावा। आत्मा निर्मल बना लो, तहन भगवान के आना जरूरी हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जरूर तोला दर्शन दिही। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कोन जनी कतका जुवान तोला दर्शन दे दिही कलयुग ए। हाँ, कतक जुवान भगवान के दर्शन होगे तेला ते नी जान सकस। हाँ, आत्मा निर्मल बना के रखे रह, व्यवहार अच्छा बने रहय, ओकर आशीर्वाद प्राप्त हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। तो शिव जी महाराज के जहर के ताप समाप्त होगे, तारा माता आशीर्वाद दिस, चल दिस। आज भी वो तारा माता के मंदिर हे, अउ ओकर दर्शन करे सब जाथे। लोग लइका नी आय रहय ते मन जाथे। दूध, हव नी आय, कई झन माता के पनहा म दूधे नी आय, तो उही तारा माता के नाम के आराधना करके, हव, भभूति दे देथे, तो उहाँ दूध आ जाथे, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी म अभिषेक करत हे दूध, काबर? ओकर जहर के ताप कम होगे ना, ये दूध में अब्बड़ पावर हे। गौ माता के दूध, हव, दूध 100 गुना ओकर ले ज्यादा पावर वाला दूध से दही, हे नी, मही, हव, घी, ये मन का चीज हे? एक एक ठन ह नहीं, 100-100 गुना ज्यादा ताकत वाला हे। गोमूत्र, गोबर, ये पंचगव्य ल बिल्कुल हे नी। हव, अपन घर में अउ नहीं त हफ्ता दिन में एक दिन छिड़काव करो। दूध हे, दही हे, गोमूत्र हे, गोबर हे, कइसे? गंगा जल हे, एला डाल दे, अउ नहीं त हफ्ता में एक दिन तो सब झन ऊपर छीत, तोर घर में कहीं विकार रही तेकर नाश हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो शिव जी के जहर के ताप कम होगे, हाँ, तो राम के नाम से प्राण बाँच गे अउ जहर के ताप हा, माता के दूध से ओकर जहर के ताप कम होगे, हे नी? अतक कृपा भाई माता जी के। शिव जी दिन अउ रात माला जाप करत हे, मंथन तो होगे, 14 रत्न निकलिस, तेला सब ला बांट डारिन, देवता मन अमृत पीन अउ राक्षस मन ला मंद पिया दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू निकले हे भोरहा मात्रा, हे नी, ये सोमरस कथे ते काय, उही त मदिरा ए गा। अउ ओला कहत रथे, नारा लगाथे, हम लोग शराब भट्ठी बंद करे, तोर बबा नी सके ओला बंद करे। वह तीन लोग, तीन, हे नी, ता वह सतयुग द्वापर में नी होहे ते अभी कलयुग में बंद होही गा। वो तो कलयुग में निवास हे ओकर। परीक्षित कहि दिस, हाँ, कहाँ रबे कथे, भट्ठी में रबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि हम मन के बिक्री होही तिहिचे रबे, त कलजुग के, हाँ, ओकरे जुग हे, अउ ओकरे जगह ल ते काला छीने सक, हाँ, ते पीना बंद कर सकथस भाई। त अभी सरकार मन कतका संकल्प करथे, जे बनथे ते करथे, हम लोग भट्ठी बंद करा देंगे, अउ चार ठन अउ खुल जथे। कइसे? त बंद करवात हस, दून अउ खोलवात हस। वोट के लेत ले हम बंद करवा देंगे, नशा से मुक्ति दे देंगे, अइसे कथे कोनो सरकार बने, मैं एक ठन ल नी कहत हंव, हे नी? कोई भी बइठे अपन स्वारथ ल निभाही, अउ तहन फेर चार ठन खुल जाथे। त यहाँ बंद करो कहिके हड़ताल करबे ना, त मोरी में बंद हो जाही, वो पार दूसरा गांव खुल जाही। कइसे करबे? अब पियइया हे नी, वो ह रायपुर में मिलही नी, त रोज रायपुर जाही, वो ह तक पने में बता देत। त नंदिया खंड में नी जाय सकही जी, गांव छोड़ के। एक ले ओकर घुचा दिस, बात अतकी तो हे। अब एक ठन के जगह में तीन ठन अउ खोल दिस, चार ठन हो गे। पियइया कम होथे त बढ़त ले बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नशा से मुक्ति पाव भाई, अउ नशा में आदमी दुनिया बर्बाद होथे। त जवान बहू बेटी के जीवन खराब होगे, हे नी? लइका मन पढ़े लिखे ल नी सकत हे। आजकल तो रोज गांजा पकड़ात हे, रोज ड्रग्स पकड़ात हे, हे नी? ये का होगे दुनिया? ओ समय में तो जाना नी। हाँ, डोकरा मन पिए कोनो लुका चोरा के गंजा, गांजा पिए बम बम कहे सरर सरर पी के अउ रामायण पढ़े। अउ अब के गंजा मन कहीं नी पढ़े, वो पिए रही अउ मर्डर करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहिली हमन नान नान रहन ते डोकरा मन पिए गांजा वांजा नी, त शिव जी के नाव ले, हाँ, अउ पिए, अउ पिए अउ रामायण पढ़े, रामायण पढ़े ल जाए, सेवा गाए ल जाए। अब तो अइसे हो गे हे, वो कहीं में नी जाए, केवल चोरी चमारी करही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोट्टईपना करही काकरो, हे नी? हाँ, मोबाइल ला चोराही, जादा होही, फेर मर्डर करही। अब देखो न भाई, नान नान लइका मन नाबालिग हे, ते मन उसने काम में उतर गे, तब कतका बढ़ गे हे नशा। घर जात हो, पानी पिए जात हो, ले जा तहू जा, चार झन हो गे, एक झन अउ चल दे, पांच झन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करबे? पांच झन जाबो तब बनही दई, अइसे हाथ लगाए लागथे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मैं काली ल बताएंव, जे मन जहू ते मन एप्लीकेशन देके जहू, उसने उठे नहीं, मोर जी धक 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 करता। ये सबो झन चल दिही का ददा कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे। कई झन के चलथे ते नहीं चले। तब कइसे बन? ये ताली ल बजाव, एला उलाव, गाय लागही। अब कहू तद बनही बबा। ता राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी सुंदर। शिव जी महाराज जरथ सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। जहर ल पी दिस, विषम तक जहर। अउ विषम तक जहर काय ददा? ये छोटे मैं बड़ा हंव, हे नी? ये गरीब हे, मैं अमीर हंव। हाँ, मैं सुंदर हंव, ये कुरूप हे, हे नी? हाँ, मैं अच्छा हंव, ये खराब हे। बस अतकीच बात हे विषम तक जहर। अब विषम तक जहर में ना, ये दुनिया लेसात हे, वो जहर ल पिए बर पियो, लेकिन धुकधुकी में झन उतारव, कहा शिव जी। कहाँ राखना हे? ये गला में, कंठ में। कोनो कहीं बोल दिस खरा खोटा ना, त ओला इच कर राख, अउ उलग दे, ए डहर ले, ए डहर मत ले। त आजकल बड़ा गड़बड़ हे। ओकर सन नी बनस का कथे, हमला रटा रट किहिस बहिनी, हमर करेजा टोंड़का होगे कही। त ओकर बोली में करेजा काकरो टोंड़का होही ते बाँचही वो। ये तो विषम तक जहर हे गा। जहर ल पी देव, अउ पिए बर पियत हस त ये ढेंठू म राख, अउ ढेंठू म राख, अउ ए डहर ले उलग दे, अउ बिहान दिन ओला भुला जा, तब जीही आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे गांठ बांध के राखिस नी, मोला अइसने बोल दिस कहिके, त समझ जा, बोलइया बोल दे हे, वो सुनइया गांठ बांधे, ओकर हर दिन खून उठत हे। त ओला देख के ओकर खून उठही। कई झन तो देखथे अउ थूकथे। ओकर सन नी बनत रहय, वो आत रही तेला देख के थूकथे, आई, मोला देखथे अउ थूकथे, त देख के थूकना चाहिए, तोर ऊपर थूक दिही का? देख के थूकना चाहिए। अउ एक बात अउ हे, कोनो ल देख के थूकना घलोक नी चाहिए। तहू ल वहू बनाए भगवान ह, वहू ल बनाए। कइसे? ओला देख के थूकबे का? हे नी? अब एको झन बइठ गे, ले दुख ही, मोला देख के थूकथस कही। दिन भर तोरेच कर बइठ गे त अतका मतका थूक सिरही तो दिन भर में। त गा, अउ सांझ कन बहू पानी दिही, ए दे वो माँ भात खा कथे, मैं नी खांव बहिनी, मोर पेट ह मुरमुरात। हाँ, अउ थूकबे। ये लार ग्रंथि बने ते हमर शरीर बर ए। हाँ, लार निकलत ते, हाँ, लीलथन त वो पाचन होथे शरीर, वो तो पाचन शक्ति गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ ओला थूकबे त तोरे घाटा हे, दूसरा का जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा बार आत्मा ल उठाव मत भाई, ये विषम तक जहर ही। जिज्ञासु रहत हे शिव जी ल कथे, महाराज, त ढेंठू म राखे ते बाँच जाही महाराज? कथे, त तोला नी दिखत रे, मैं राखे हों ते। कइसे? ये इच कर राख, अउ इकर ले उलग दे। एला धुकधुकी मत उतार, नित काठी पड़ जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तो जीवन में सार्थकता ल अपनाना हे, जीवन में सुखी रहना हे ना, त कोनो बोल घलोक देथे, तेला इही कर राख ले, अउ बिहान दिन भुला जा, उलग दे ओला। ये हद दे मत उतार। मोर करेजा धक धक होगे दई कही तहन समझ जा। अउ ये जहर उतर गे ददा एकर करेजा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तो शिव जी महाराज जहर ल पी दिस सुंदर, दुनिया ल बचा दिस विषम तक जहर से। समय बीते लग गे तो तीनों देवता पेटेंट, ब्रह्मा, विष्णु, महेश। तो शिव जी समाधि में लीन हे ददा, अउ ब्रह्मा अउ विष्णु मद होगे। हाँ, जे पद में रथे तेला मद हो जाथे। देवता ल नी छोड़ही त हमर तुंहर असन ल छोड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा कहाथे मैं बड़े हों, काबर दुनिया के सृजन करत हों मैं, हर जीव ल बनाने वाला मैं हरों, जड़ चेतन सब में मोर निर्माण हे, ये सजीव तो मैं बनात हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे तोर बनाय ल का होही, जियात तो मैं हों। कइसे खाना दाना कोन देथे? मैं देत हों, मैं पालन करता हों। तब जनम देवइया ले ज्यादा पावर पालन करता के होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मैं पोसत हों तो मैं बड़े हों, दोनों में विवाद होगे ददा, ते बड़े त मैं बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुने, अब विवाद होगे तब ब्रह्मा जी कथे मैं बड़े हों, विष्णु जी कथे मैं बड़े, सप्त ऋषि मन कथे भगवान, ये दुनिया के प्रमुखे मन झगरा होही त दुनिया कइसे चलही? तब सब साधु मन चले लग गे भोलेनाथ के दरबार, शंकर जी कर चले जात हे। तब, हे नी? बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी के दरबार चल गे, हर हर महादेव। आव, आव, सप्तऋषि मन कइसे आत हो? अब का बतान प्रभु, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अउ विष्णु दोनों में विवाद हो गे, ते बड़े, ते मैं बड़े, कहिके दोनों में विवाद होथे महाराज। अउ दोनों देवता सृजन करता हे, पालन करता हे, अउ इही मन अपन काम से विमुख हो जही, त सृष्टि बिगड़ जही महाराज। कइसे करबो? इंकर झगरा ल शांत कर देते, ते बड़े, ते मैं बड़े, कहिके दोनों में विवाद होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कहाथे मैं बड़े, अउ विष्णु जी कहाथे मैं बड़े। अउ कते बड़े ते शांत कर देते प्रभु। शंकर जी, हाँ, कहे लगे, ले ठीक हे, मैं आ जाहूँ। हाँ, तब तो सप्तऋषि मन वापस हो गे अउ दोनों झन विवाद होत रहय, ब्रह्मा जी अउ विष्णु जी ना, ते बड़े, ते मैं बड़े, ओतकी जुवार, हाँ, ज्योतिर्लिंग में प्रकट हो गे भगवान, अंगरा बरोबर, आगी बरोबर खंभा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर प्रकट हो गे। हाँ, ओ लक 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 खंभा बरोबर सन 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 बाढ़त हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरगरा गरगर बाढ़ना लागे भैया जी। गरगरा गरगर बाढ़ना लागे भैया। गरगरा गरगर बाढ़ना लागे भैया। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। ए बाढ़ना लागे हो, ए बाढ़ना लागे भैया जी, गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाढ़े लग गे लिंग रूप में, दनदन दनदन बाढ़िस ब्रह्मा अउ विष्णु के बीच में। तब तो ब्रह्मा जी कथे, "ये का हे?" विष्णु जी कहाथे, "ये का चीज हे?" तब सप्तऋषि मन कथे, "तुमन विवाद होत रहे महाराज, ते बड़े ते मैं बड़े कहिके, एक काम करो।" कइसे? एक झन कर चरण ल पता लगाव, अउ एक झन कर शीश ल पता लगाव, अउ जे पता लगा के आ जाही ना, उही देवता ल हम बड़े बनाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "मैं मुड़ी डहर जाहूं," विष्णु कथे, "ले, मिही चरण डहर जाथंव भई।" त कई योजन चल दिस विष्णु जी तरी डहर, चरण के पता नइ हे, त वापस हो गे विष्णु जी। अउ वापस हो के कहे लग गे, "पता लगाय प्रभु?" कथे, "मैं नइ सकेंव भई, वो कहाँ ले उपजे हे, कहाँ ले तक बाढ़े हे, हम पता लगाय नइ सके।" अउ ब्रह्मा घलोक जात हे, त वहू पता लगाय नइ सकिस। त एकर पांच ठन मुड़ी रहय, चार ठन मुड़ी अलग अउ ऊपर में अउ मुड़ी। ये दिमाग लगाय लग गे, हाँ, मोला बड़े बनना हे, तब कइसे? मैं पता लगा के कहूँ, अउ एको झन गवाही धर लेथंव कि। तब केकती फूल ल गवाही बनाइस, अरे केकती फूल, कथे, "काय महाराज?" "मैं तोर सृजन करे हंव, तोला बनाने वाला मैं हरों।" "हव प्रभु।" "तब मोर गवाही देबे ना?" कथे, "कइसे?" "मैं पता लगा के आथंव, ओकर सिर ल कहूं त हव कबे?" कथे, "हव प्रभु, अब तो ते बनाय हस मोला।" सही नी? ठीक हे कि न, वापस आ गे, वो मुड़ी ल पता नइ लगाय हे ना ब्रह्मा। आधा बीच ले वापस आइस। विष्णु जी कथे, "मैं चरण ल पता लगाय नइ सकेंव।" ब्रह्मा ही तब कहे लगे, "महाराज, आप मन?" कथे, "मैं सर ल पता लगा के आय हंव, अब विश्वास नइ हे ना, त एक केकती फूल ल पूछ," किहिस गा। केकती फूल कथे, "हव महाराज, मैं ओकर मस्तक में चढ़े रहेंव, वो आगी बरोबर हे, तेमे फूल ह बांचतिस गा।" त झूठ बोले बर घलोक अकल के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो आगी बरोबर, लिंग के बरोबर दहकत हे, तेमे फूल ह बांचही, देवता मन ल चरचरात हे। हैं? त वो फूल ह ओकर मस्तक में रहि सकथे? अउ का कहाथे, "मैं ओकर मस्तक में रहेंव, तेला पकड़ के लानिस हे।" अइसे किहिस नी, वो लिंग रूप रहय शिव जी ते क्रोध हो गे, "अरे, ते विधाता हो, झूठ बोलत हस, एक पद ल पाय बर तोला झूठ बोलबे ते, अउ सृजन करता।" शिव जी क्रोध हो गे, अउ उठाइस त्रिशूल, अउ ऊपर के मुड़ी रहय तेकर ब्रह्मा के मुड़ी ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सर कटिस ना ब्रह्मा के, त 14 किलोमीटर ले ढुलिस हो। 14 किलोमीटर ले लहू बोहा हे, उही कर्मनाशा नदी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी होगे, जा, आज ले कर्मनाशा नदी होही, अउ इहाँ कोई जीव पानी नइ पिए, अउ कोई जीव पानी पीही, ओकर कर्म नाश हो जाही। वो नदी का काम के ददा, जेकर जल के कोनो उपयोग नइ करी? कइसे? उहाँ कोई पानी नइ पिए, कोई जीव नइ जाए उहाँ। नहाना त अब्बड़ दूर, ओला छीना नहीं। अउ आज भी वो कर्मनाशा नदी हे, वो नदी में अइसे कोनो छी देबे नी, त तोर जतका कर्म के नाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्रह्मा के लहू से बने हे। हाँ, कर्मनाशा नदी होगे, अउ मुंडी कटाए फेंका हे 14 किलोमीटर में। ये दे, ब्रह्मा क्षमा मांगे लगे, प्रभु, मोला भय होगे। केकती फूल ल कथे, अरे, ते ह झूठ बोले हस रे, जा, आज ले मोर सराप हे, मोर ऊपर अभिषेक नइ होय ते ह किहिस। उही दिन ले केकती फूल ल शंकर जी नइ चढ़ाय। कइसे? सरापित होगे वो ह, दूसरा देवता म भले चघ जही, हाँ, लेकिन शंकर जी म अभिषेक नइ होय ओकर। हाँ, सरापित होगे वो फूल, आज से मोर ऊपर ते अभिषेक नइ होबे। हाँ, अइसे कहिके अब ब्रह्मा के मुड़ी कटे फेंका हे ना, हाँ, तो ब्रह्मा हाथ जोड़ लिस, प्रभु, मोर से बड़ा भारी गलती होगे, मैं झूठ बोल डारेंव, हे नी, पद के लालच में। अब मोला सराप तो दे दे, कर्मनाशा नदी बन गे, लेकिन ये मुंडी के उद्धार कर दे प्रभु। दुनिया जानही ये ब्रह्मा के मुड़ी त मोर अपमान हो जाही। त कइसे कर? हाँ, त शिव जी दया कर दिस, बड़ा दयालु देवता हे भोलेनाथ। शिव जी कथे, जा, आज से मुंडी बरगद के पेड़ बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मोर आशीर्वाद हे, बर के वृक्ष होही किहिस। अब बर के वृक्ष होही किहिस ना, हाँ, त बर के पेड़ बन गे गा। उही दे, ई पेड़ तो हे ब्रह्मा के मुड़ी, हाँ, बर के पेड़ बन गे। अब बर के पेड़ बनी तब ब्रह्मा जी कथे, प्रभु, हे नी, ये ब्रह्मा के मुड़ी ये सरापित हो कट के पेड़ बने हे कही ना, त मोर छइहां म कोनो नी जुड़ही गा, त ते पहिली बइठ जा। कइसे? ते आ जा, बइठ जा किहिस त शंकर जी उकर बइठ गे, ओकर छइहां में, एकरे सेती ओकर नाम बटकेश्वर नाथ होगे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ भगवान की जय। अब विष्णु जी कथे, ले भाई, महूं बइठ जाथंव कहिस त तना में, हाँ, विष्णु जी के निवास, जड़ में ब्रह्मा के निवास, अउ ओकर शाखा में, हाँ, जतका डारा शाखा हे, तेमे शंकर जी के निवास हे। तीनों देवता के निवास होगे। त उही दिन ले बर पेड़ के पूजा होत हे। त गा, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। अब कोनो जुड़ाए त कहीं करे दई, हमला का करना हे? अइसे आओ, अभी उझारिस ओ समझ गे। अउ ताली ल बजाओ, सकेले झन रहा गोड़ हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 14 किलोमीटर ले ढुलिस उही बर के वृक्ष होगे, ये ब्रह्मा के मुंडी हे। त अब वो जटा लामे ना, उही तो ओकर दाढ़ी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन बाल बच्चा नी रहय ना, हाँ, त बाल बच्चा नी रहय त उही जटा ले गया, नरियर सुपारी मढ़ा दे ब्रह्मा विष्णु महेश के नाम से, अउ जटा ओरमे हे तेला छोटे छोटे लटोर के ले, सुखो ले अउ महीन पीस ले ओला, महीन। अउ एक जगह उसने बताए त ओला महीन पीस दिस ओ। महीन मतलब बुकनी। हाँ, मही में नहीं भाई। हाँ, अइसने बुकनी गा। हाँ, ओला, हाँ, बुकनी बना ले। अब बुकनी बना के रात में शिव जी के आराधना करके एक चम्मच वो बुकनी अउ एक गिलास दूध के साथ में ब्रह्मा विष्णु महेश के नाम से पीना हे। हाँ, मालिक के दया, अउ 11 दिन तक ब्रह्मचर्य पालन करना हे, हे नी? कृपा हो जाही ब्रह्मा जी के तो पुत्र के प्राप्ति होथे। हाँ, ये वेद पुराण के बात हे। आजकल वो चीज ला आदमी नी करे, वह कई ठन बइगा गुनिया म जात। अब ब्रह्मा देवइया उही हे, हे नी? ओकरे जटा के उपयोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कर जाबे त उही दवाई ल वहू दिही। हाँ, सब में मिला मुली गुड़ सन में खा देबे कही, अउ का का। कइसे? त भाई वो तो गाम विराजमान हे, ओकर आराधना करव, मन करम वचन से तो पुत्र के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के जटा हे वो। हाँ। दाढ़ी हो, हे नी? तो कोई भी, हाँ, में श्रद्धा रहाय, विश्वास रहाय, तब वो काम पूरा होही भाई। अउ श्रद्धा विश्वासे नहीं हे, कहाँ काम पूरा होही गा? बइगा गुनिया में जाव, जा न रे, उहाँ बइगा हे जोरदार, एक ठन बोकरा देबे, ठन टूरा आथे कथे। वो देवइया रही ते अउ बंद हो जाही, भोरहा मत रह। अउ जीव हत्या करबे त अउ जीव ही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हम रूढ़िवादी में फंसे हन, गड़बड़ हे। श्रद्धा विश्वास से काम करो तो काम पूरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी कट गे, उही बर के पेड़ बन गे, हे नी? हाँ, शिव जी उही दिन ले बड़ा देव बने, तिही बड़े ददा, हे नी? हमर मन के अहंकार ला टोर दे महाराज, तो तिही बड़े देवता, उही लिंग रूप में, हाँ, पूजा होत हे आज शंकर जी के। 12 ज्योतिर्लिंग हे, हाँ, अउ 12 ज्योतिर्लिंग के दर्शन करत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन आइन का, अउ तीन झन मन कहाँ हे? आही, आही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो बड़ा दयालु भोलेनाथ महाराज, अब्बड़ कृपा ओकर गा। ओकर दया हो गे तो अब्बड़ दानी, देने वाला ल अब्बड़ दे देथे वो। अउ नी दिस नहीं त सोच ले रहा। हाँ, महीना भर पूजा करो, कृपा हो गे तो एके दिन में प्रगट हो गे। ता, अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रहिस हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे जी कही। सम्मार के इतना दिया बरत हे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहे ना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। कइसे? अउ तुमन उपासना हो पशुपतिनाथ के। अइ के सम्मार होगे दीदी? पांच सम्मार। अउ पशु ह सुधरेच नहीं। त सुमति ल बना के रखो। एक झन घर में उपास हस ना, त पूरा परिवार बरे रे भाई। कइसे? त कहाँ पाबे, बड़ा गड़बड़ हे। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो, कथे ते मरत रह, इहाँ लप लप घाम करत, ते में लांघर रबो हमन। कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही, त गड़बड़ नहीं होगे? आज उपास हो, करवा चौथ हो, अउ आरती उतारे बर जल्दी आबे, हव जरूर कहे। अउ ते छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वहाँ भट्ठी में परे रही हो। त तोर करवा चौथ पूरा होत हे का कथम? कइसे? हे नी? वो तो गड़बड़ होगे ददा। त सुमति ल बना के रखो, एक झन घर में उपास हे, ते पूरा परिवार बरे। हे नी? एक झन उपास हे त पूरा परिवार बरे भाई, त पति हो या पत्नी हो, सहमति प्रदान करो अउ सुमति रहे घर में। तग जय हो जय हो गणपति गणराज, सुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, सुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, सुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, सुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति ल बना के रखो, हे नी? ये मार्ग ला सुधारे बर कथा भागवत होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी विष्णु जी ला, हाँ, शिव जी उपदेश दे दिस, हाँ, उही दिन ले शिव जी आराधना में लीन हे, अउ मन इच्छा अभीष्ट बर देवइया हे भोलेनाथ महाराज। त एक लोटा जल समस्या के हल कथे नी, त वो पानी के रुकोय ल कहीं नहीं होय, श्रद्धा होना चाहिए। कइसे? कहीं च नहीं हे त साधु मन कहाँ के जल रुकोय? वो तो मानसिक पूजा करे, अउ सबले बड़े पूजा हे मानसिक पूजा। हाँ, मने म स्नान करवा दे, मने म फूल चढ़ा दे। कइसे? मने म ओकर माला जाप होथे। हव, अउ नाम अइसे हे, तोला नहाए लागे न कहीं करे लागे, न फूल के जरूरत हे, न गंगा जल के जरूरत हे, न अगरबत्ती के जरूरत हे। मन हे चंगा त कठौती म गंगा। मानसिक पूजा, साधु मन इही पूजा ल स्वीकार करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगल झाड़ी म तपस्या करत हे, कते कर अगरबत्ती ले लही हो ददा, न घी नइ हे, न दिया नइ हे, त मन से त गा आत्मा के जोत ल जला दे हे भगवान बर। त जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंद कुमार साहू जिया भूमिका के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। माता जी मन अउ द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, अब वही धीरे धीरे यही जा। त जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। शिव जी महाराज के आराधना में लीन हे देवता मन सब, सबले बड़े देव महाराज। तो एक दिन लक्ष्मी माता पूछे लगे, प्रभु, सबले ज्यादा प्रेम कोन ला करथस गा तेहा? शिव जी कथे, नहीं, विष्णु जी कथे, लक्ष्मी, अरे तोर से अउ ज्यादा प्रेम मोला काकर से रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे, एक दूसरे में परस्पर प्रेम होना चाहिए। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो अर्धनारीश्वर रूप धारण करे हे भगवान। हाँ, नारी का आधा अंग हा पुरुष के अउ पुरुष के आधा अंग हा नारी के। जाने रहा। कई झन मन सोचत होही, "यही आधा अंग ह ओकरे कथे दई।" भइगे, आज ले आधाच में साबुन चुपरना हे। आधाच में चुपरबो, हमरे डहर दई, ओकर डहर ल परे रहन दे कहे। उसने थोरे होही, शरीर हे त सबो में, हे नी? हाँ, स्वच्छता सब जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इसने पति अउ पत्नी में भेद नहीं हे। अउ जे भेद समझ गे त ओकर गृहस्थ जीवन सफल नहीं। नारी ल दुख हे त पति ल दुख हे, पति ल दुख हे त नारी ल दुख हे। कइसे? नारी बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तो विष्णु जी ल पूछे लगे, प्रभु, सबले ज्यादा प्रेम कोन ला करथस? तोला छोड़ के अउ कोन ला प्रेम करहूं लक्ष्मी? नहीं, मोर ले अउ ज्यादा। अइसे कथे त भगत मन ला। नहीं, सबसे ज्यादा प्रिय तोला कोन हे, तेला बता महाराज। तो विष्णु जी कथे, सत्य बताओं? हाँ। तो सबले ज्यादा प्रिय मोला शिव जी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज, अब ओकरे आराधना करेंव त तो मोला अतका वैभव मिले हे। ये शंख, चक्र, गदा, पद्म, ये सब कहाँ के? सब शिव जी वरदान दे। अब अभीष्ट वर देवैया, यही त हमू पूजा करबो दई कथे, त एक काम कर, एक महीना का अनुष्ठान धारण कर अउ रोज 108 ठन नील कमल चढ़ाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज 108 ठन नील कमल। अइसे किहिस ना, कथे, "हव प्रभु।" तब तो पार्थिव शिवलिंग बनाइस। कोन ह? लक्ष्मी जी। पार्थिव शिवलिंग बनाए। अब पार्थिव शिवलिंग बना के, हाँ, दाई के ओर से द्रव्य दान। का नाव वो? कमला? हाँ, कमला साहू, हाँ, देखे, लक्ष्मी के नाम तो कमला हे। त वहाँ कर बइठे रहिसे, तिरियाइसे तइसे लागथे। त चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। तोला खा। ताली बजान सबो ल तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। सब ला ताली बजाना हे जोरदार। त ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। एक झन अउ आ गे। ले आया। का नाम वो? या देखे, उमा आगे, कमला के बाद उमा। अब ब्रह्मानी अउ बाँचे। उमा मतलब पार्वती, कमला मतलब लक्ष्मी। एक झन अउ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा ब्रह्मानी माता, ए ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई गे ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, तो लक्ष्मी माता शिव जी पार्थिव शिवलिंग बनाइस अउ शिवलिंग बना के रोज पूजा करत हे। 108 ठन नील कमल रोज शिव जी में अभिषेक करे गा, रोज पूजा करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पातिया। नरियर सुपारी अउ बेला पातिया। मैं तो तोरे पूजा करत हूँ महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे शिव जी के। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौंर, अब मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे शिव जी के। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाथे काय, माता जी के चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचा। त तो कतको साधु मन जेल हो गथे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। समझ नहीं आथे का? कइसे? चूड़ी मजा न देगी। हाँ, अभी कइसे? चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रोज शिव जी जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, अब मस्तक में, हाँ, अभिषेक करे लग गे, 108 ठन नील कमल रोज चढ़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आखिरी पूजा के दिन ना शिव जी लीला रच दिस रहा, तो एकर मन में का भाव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी चीज ला साधन करबे ना, त सिद्धि होवइया रही अउ बाधा आथे। अउ देवता परीक्षा लेथे, अउ में ते हट गे त समझ जा तोर सिद्धि पूरा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो शंकर जी महाराज दू ठन नील कमल ल लुका दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज 108 ठन नील कमल अर्पण करत हे शिव जी, ओम नमः शिवाय, अइसे कहि। अउ आखिरी दिन जे दिन सिद्ध होना हे, शिव जी दर्शन दिही, ती दिन दू ठन नील कमल ला भोलेनाथ लुका दिस। लक्ष्मी जी चढ़ात रहत हे, हड़बड़ा गे, ये दू ठन फूल के सेती अगर मैं उठ गेंव, त महीना दिन में अनुष्ठान करे हंव ते बेकार हो जाही। कइसे करंव? अब दू ठन फूल ल कोन लेगे? मैं तो लाने रहेंव फूल, 108 ठन फूल लाने हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कहाँ चल दिस ओ? तो भगवान के लीला हे। तब विष्णु जी रोज कहाय, कोन ला? लक्ष्मी जी ला। लक्ष्मी, तोर शरीर ह सरोवर के बरोबर हे, सरोवर। अउ दो वक्ष स्थल हे ना, त दोनों वक्ष स्थल कमल फूल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर ह सरोवर के बरोबर हे, अउ वक्ष स्थल हे जो स्तन हे दू ठन, वो हे ना कमल के फूल के बरोबर हे। कहिके रोज विष्णु जी बोले, कोन ला? लक्ष्मी जी ला। उही बात ला याद करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई मोर शरीर ल सरोवर के बरोबर हे कथे, काबर समुद्र ल प्रगट होय हे लक्ष्मी, हे नी? अउ ये शरीर ल सरोवर के बरोबर हे कथे, अउ जो वक्ष स्थल हे तेला कमल फूल के बरोबर हे कथे, अउ दू ठन फूल कमी हे त क्यों ना मोर स्तने ल काट के चढ़ा देथंव शिव जी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी नील कमल के जगह में अपन दोनों स्तन ल काट के अभिषेक करत रहे, तो स्तन मन पूछे लगे, माँ, इस अपन अंग के, शरीर के अंग ल काट के ते अभिषेक करत हस? कथे, हव बेटा, मैं शिव जी के चरण ल अभिषेक करत हंव, अउ तुमन ओकर मस्तक ल अभिषेक करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शरीर के अंग स्तन ल काट के जइसे अभिषेक करिस हे, हे ना, पूजा सफल होके शिव जी प्रकट हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, ऐ भोले डम डम आपकी डमरू बोले। ऐ भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा डम डम आपके डमरू बोले। हाय बोले, डम डम आपके डमरू बोले। हाय बोले। ताली बजा। ये बोरसी ला हे, काय हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। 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 प्रकट होके भोलेनाथ डमरू त्रिशूल धर के शिव जी प्रकट होय त लक्ष्मी हाथ जोड़ लिस, कहे लग गे। भोलेनाथ कथे, माँ, आज ते अपन शरीर के अंग ल काट के अभिषेक कर दे, जा मोर आशीर्वाद हे, तोला अभिष्ट वर प्राप्ति होही। अब ये अंग ल काटे हस ना, ये निरर्थक नहीं जाय। आज से ही बेल के वृक्ष होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माता लक्ष्मी के अंग हे। हाँ, तब बेल के वृक्ष होही, अउ जो बेल पत्र मोर ऊपर अर्पण करही ना, तब मैं प्रसन्न हो जाहूं। अब बेल के पान में चंदन कुमकुम लगा के अर्पण कर दिही, त आप प्रसन्न हो जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, बेल पान अर्पण करत हन तो विष्णु जी, हाँ, शिव जी, इमन तो प्रसन्न होबे करही, है नी? हाँ। लेकिन लक्ष्मी, ओ बेल पान में कुमकुम अउ चंदन लगा के अभिषेक कर देबे, तो लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। ये बात हे रे भाई। तो बेल का के लक्ष्मी जी के स्तन अंग, ओला काट के शिव जी में अभिषेक करी, एकरे सेती वो बेल के वृक्ष बने हे, वो लक्ष्मी के स्वरूप हे, एकरे सेती ओला, हाँ, पूजा करथन। अब बेल पान अर्पण करबो, है नी, तो शिव जी प्रसन्न होही, अउ चंदन अउ कुमकुम लगा के अभिषेक करबो, तो लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। अउ सबो शिवलिंग ह शक्ति शिवलिंग नहीं हो, विष्णु शिवलिंग हे, ओ दे। ओकर माढ़े ते विष्णु शिवलिंग, डमरू सही तरी धार अउ बने हे नी, जलहली ऊपर में, अउ तरी धार अउ बने रथे डमरू बरोबर। हाँ, अद्धर हे जलहली हे तो वो विष्णु शिवलिंग, अउ शक्ति शिवलिंग कते हरे, जे जलहली धरती में लगे अउ शिवलिंग निकले, वही शक्ति शिवलिंग हे भाई, वो शिव जी अउ पार्वती के रूप। अउ ऊपर उठे हे जलहली, अद्धर हे, अउ तरी म अउ डमरू असन अइसे बने हे, त समझ जाओ विष्णु शिवलिंग हे। अउ मैं बेल पान अर्पण करत हा, त शिव जी, हाँ, विष्णु जी दोनों प्रसन्न होही। अउ कुमकुम चंदन लगा के अभिषेक करत हा, त पार्वती अउ लक्ष्मी जी प्रसन्न होही। लक्ष्मी बिना त कोई कामे नहीं बने। आजकल हमन लक्ष्मी के पूजा करत हन अब्बड़, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में पूजा करबे तही, समर्पण के भाव नहीं हे। कई झन वहाँ अग्गन उपास रथे, अउ अग्गन उपास रही त अइसे पाँव बना रथे, पाँव इच खोली में जाबे दई, ये धार झन जाबे कही, काबर ये खोली में गड़बड़ हे का? अरे वो तो सबो तो करेगा, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। तब सबो तो लक्ष्मी के रूप हे, है नी? अब एक ठन खोली में जाए बर काबर रद्दा बनात हते, अउ दूसरा खोली में नहीं जाए का वो? अरे अंगना ल पवित्र करो, पवित्रता ल अपनाओ, 12 ठन भिभो करे के जरूरत नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लक्ष्मी सब जगह ही। हाँ, ते जाबे नहीं हो खोली में, त तहू मन तो लक्ष्मी चो वो, अपन अपन घर के लक्ष्मी हो नहीं। कइसे? कई झन सोच में पर गे, "अरे मैं लक्ष्मी धुन हूँ, कहीं आवा कहीं।" ता, फोकट में थोरे लक्ष्मी बनबे, संस्कार ल बनाबे त लक्ष्मी बन। शादी को हो का हे, नावा नेवा निनाथे, त कलश राखे रथे नी। मुड़ी ल डोलाओ, कलश ले बेटी ल उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा डरे, एके घर ल उंडही अउ। त नावा नेवा निनाथे ते कलश ल उंडाथे, ले बेटी गृह प्रवेश कर, वो लक्ष्मी के स्वरूप हे। कइसे? ये बात लक्ष्मी के स्वरूप होथे माता मन। हाँ, त खंडहर हे तेल महल बना, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, है नी? तोर सास ह कहाय, हमर बहू जब ले आहे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या। कइसे? अब्बड़ सुंदर रांधथे, मैं तो वह कटोरी ल चांट देथों कहे। अतका नी कही ते कोनो मतलब हे? कइसे? त लक्ष्मी बनो, लक्ष्मी। त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी हे। तुमन ला नहीं कहा, हमर गांव मन ला कहा दई। अई हमरे गांव आथे, हई मन ला चोट्टी कथे या कही। कई झन मन चोट्टी हे। हाँ, घर वाला फुरपेंट ला हेर के टांगी ते 500 गायब। कहाँ गिस रे में 500 कथे, हम नहीं जाना तो लंदर पंदर, अउ उही लंदर पंदर करे। अरे ओकर आगू म सबो पइसा ले ले, वो कहीं कहीं का, ओकरे बर तो तोला ना नहीं, हैं? अउ पाछू निकालबे, चोराबे त चोट्टी नहीं होबे, थोरे लक्ष्मी बनबे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन सुकुरदुम होगे। अई मैं तो बजार के दिन टापे रहे हूँ यार। ये कइसे जानदारी कहिता? कई झन मन हेरे हे नहीं, ते मन कट्ठल जात। मैं समझ गेंव, बस ये कांड करे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, अब हो गया भजन। आदत बुरी